में पूरा दिन बिता देबू का? तो जौन साइज लियाइल बनी उ होता को कैसे तैयार हुई? काहे हो का होई बोला? ली है सुनी। नहीं आटोता हो चरचर फाटोता हो, नहीं आटोता हो चरचर फाटोता हो। कौने बजजवा से ले लो ऐसन सकेत भइल चोली, सकेत भइल चोली कसाइल जोबन, सकेत भइल चोली कसाइल जोबन, कसाइल जोबन, कसाइल जोबन। कसाइल जोबन, कसाइल जोबन। कैसे फसाई हूँ कहो जाता बहरी, का हम बताई रजमती के तोहरी, का हम बताई रजमती के तोहरी। कैसे फसाई हूँ कहो जाता बहरी, का हम बताई रजमती के तोहरी। लैलो न काहे हम कहनी जवन सकेत भइल चोली, सकेत भइल चोली कसाइल जोबन, सकेत भइल चोली कसाइल जोबन। कसाइल जोबन, कसाइल जोबन। देहल नाप गइल घर ही भुलाई, हो गइल छोट राजा कैसे अमाई, हो गइल छोट राजा कैसे अमाई। देहल नाप गइल घर ही भुलाई, हो गइल छोट राजा कैसे अमाई। ना सूझे उपाय हम करी कवन, सकेत भइल चोली, सकेत भइल चोली कसाइल जोबन, सकेत भइल चोली कसाइल जोबन। कसाइल जोबन, कसाइल जोबन। रहे पहले 32 अब लागे 36, लैबन दोसर त हो जाई 31, लैबन दोसर त हो जाई 31। रहे पहले 32 अब लागे 36, लैबन दोसर त हो जाई 31। मुरली बेचन करी कौनो जतन, सकेत भइल चोली, सकेत भइल चोली कसाइल जोबन, सकेत भइल चोली कसाइल जोबन।